नेपाल मण्डल टेलिभिजनया 10क्वःगु व 11क्वःगु दँमुँज्या जूगु दु। वंगु शनिबाः ज्यापु समाज यलया भवनय् दँमुँज्या जूगु खः। विशेष पाहां भाजु समिरा देवाधिपति इनाप यानाच्वना। थौंया ज्याझ्वःया नेपाल मण्डल टेलिभिजनया नायः कुमार महर्जनया सभानाय्सुइ जूगु ज्याझ्वलय् मू पाहां कथं यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन झायादीगु खः। अथे ज्याझ्वलय् दँमुँज्या ज्याझ्वलय् मेयर महर्जनं नेवाः भाय्, तजिलजि लिसें सांस्कृतिक संरक्षणय् नेपाल मण्डल टेलिभिजनं याना वयाच्वंगु ज्या च्वछाये बहःजूगु धासें वइगु दिनय् नेपाल मण्डल टेलिभिजन लिसे यल महानगरपालिकां सहकार्य यानाः न्ह्याः वनेगु प्रतिबद्धता प्वंकादिल। न्हापांनिसें न्हापालाक नेपाल मण्डलया 10क्वःगु, 11क्वःगु एजिएमया लसताय् ज्यापु वनेमा धकाः चाहिँ जिं शुभकामना व्यक्त याना। व थें तुं नेपाल मण्डलत थन तक हयेगु लागि सुथां लात, थुलि माहाक थन तक हयेगु लागि थुकिसिमं व्यवस्थापन यानादीपिं झी व्यवस्थापक पासापिं, अथे नं झी आःया एमडी झी प्रकाश काजी डंगोलजु लिसें ज्येष्ठ पुस्ताया सम्पूर्ण पासापिन्त चाहिँ जिं वय्कःपिन्त सुभाय् बी चाहे जू। वय्कःपिन्सं आःतक नेपाल मण्डलत थन तक हयेगु लागि गुलि कुतः यानादिल, गुलि ज्या यानादिल, व चाहिँ तसकं एक्जाम्पलरी खः। सो चाहिँ तसकं नां काये बहः किसिमं ज्या यानाच्वंगु दु। यल महानगरपालिकां चाहिँ आःतकया झीसं गुलि नं ज्या याना वयागु खः। थ्व ज्या चाहिँ मेमेगु पक्षय् जि दुहां वने मखु, तर मात्र छगू चाहिँ सम्पदाया क्षेत्रय् खँ ल्हायेबलय् चाहिँ झीसं वंगु न्यादँया दौरानय् सम्पदा, थुके चाहिँ झीसं जब सम्पदा धाइ, थुके चाहिँ ट्यान्जिबल एन्ड इन्ट्यान्जिबल हेरिटेज नितां दुथ्याइ, मूर्त व अमूर्त सम्पदा। नितां नं झीसं चाहिँ उतिकं हे ज्या याना वयागु दु। सकसिनं बांलाः बांलाः धाय्क ज्या याना वया। आः व थें तुं झीसं चाहिँ नेपाल मण्डल नाप सहकार्य याये धकाः जिं न्हापांनिसें धयाच्वनागु खः। तर छगू चिचिधंगु ज्या चाहिँ सहकार्य यानाच्वनागु दु। तर झीसं अझ ततःधंगु ज्या चाहिँ सहकार्य यायेत चाहिँ झीसं मफयाच्वनागु जुल, याये मफयाच्वनागु जुल। तर थुगुसी चाहिँ झीसं नेपाल मण्डलत चाहिँ, नेपाल मण्डल नाप सहकार्य यायेगु लागि झीसं चाहिँ ज्याझ्वः न्ह्याकेत तयार दु। तर थन लाक यल महानगरपालिका अथवा स्थानीय पालिका चाहिँ व रातो पुस्तिका धाइ, बजेट पुस्तिका, नगरसभा जुल, नगरसभा चाहिँ झीसं छुं नं संस्था नाप चाहिँ झीसं चाहिँ व नां हे कोडिफाई यानाः वया थ्वया धाइ कि बांकीपिन्सं चाहिँ भचा कुंखिनी का। अय्जूगु कारणं झीसं उकिसिमं कोडिफाई याना ला मदु, तर नेपाल मण्डल नाप चाहिँ झीसं सहकार्य यायेगु लागि चाहिँ झीसं व्यवस्थापन यानागु दु। अथे मेयर महर्जनं यल महानगरपालिकां याना वयाच्वंगु ज्याखँ यानाः यल महानगरपालिका देय्‌या हे छगू नमुना महानगरपालिकाया रूपय् न्ह्याः वनाच्वंगु धयादिल। तर थथे नगरसभा सिधये धुंकाः, नगरसभा जुइ धुंकाः चाहिँ नगरसभां पास यानागु नीति कार्यक्रम, अले कार्यक्रम नाप बजेट वइ। थुकियागु पुस्तिका खः। थ्व पुस्तिका चाहिँ जिं छापय् याये भचा फिर जुयाच्वंगु दु। थुगुसी चाहिँ खला अधिकांश पालिकापिनि छगू नीति नं बाहेक मेपिं चाहिँ छापय् नं मजूनि। जिं नं थ्व सम्बन्धय् थुकिया ल्यूने दु। थ्व पुस्तिका छापय् जुइ धुंसाथं जिं चाहिँ झी प्रकाश काजीत, कुमारत खबर याये। थुकिया जिम्मा चाहिँ राजं का पुस्तिका, छाय्धाःसा नि, जितः लोभ नं सुनाच्वं। अय्‌सा कुमारत व प्रकाशत खबर याये जिम्मा चाहिँ राजं जुल। पुस्तिका पिहां वये धुंकाः छगू निरन्तर रूपं छगू प्याकेज प्रोग्राम दय्‌काः चाहिँ झीपिं न्ह्याः वने। थ्व खँ चाहिँ जिं छिकपिन्त कना। उथें नं तुं झी मेगु मेगु क्षेत्रय् नं झीसं सहकार्य यायेगु गुंजाइस दु। थ्व विषयलय् नं झी चाहिँ छलफल यायां न्ह्याः वने धइगु खँ चाहिँ छिकपिन्त जानकारी बिया। ज्याझ्वलय् नेपाल मण्डल टेलिभिजनया नायः कुमार महर्जनं नेपाःया स्थानीय सञ्चार माध्यमया प्रवर्धन व विकास यायेत थीथी नगरपालिकापाखें ग्वाहालि जुयाच्वंगु धासें नेपाल मण्डल टेलिभिजनयात नं यलया स्थानीय निकायपाखें ग्वाहालि यायेमाःगु धासें मेयर महर्जनया ध्यानाकर्षण यानादिल। मेन चाहिँ झीगु टेलिभिजनया चाहिँ मतलब बांलाका वनेगु धकाः चाहिँ झीसं कोसिस यानाच्वना, न्हू थासय् नं सरे जुया, मखु ला। आः एचडी सिस्टम यायेत नं एकदम थाकुयाच्वंगु दु झीत, एकदम हे का। एचडी सिस्टम याये धकाः चाहिँ मतलब झीसं चाहिँ थाय् सरे जुइबलय् एचडी यानाः जक सरे जुइ धकाः चाहिँ सोचे यानागु। व हे जुजुया झीसं चाहिँ उखुन्हु याक प्यालेसय् नं छगू प्रोग्राम याना, झी बटुबटुयागु चाहिँ हेल्पं चाहिँ, सःता चाहिँ उद्योगपति सःता चाहिँ याये धकाः चाहिँ याना। अथे हे मध्ये चाहिँ झी गोविन्द दाइनं चाहिँ एकदमै चाहिँ हेल्प याःगु दु, अथे चाहिँ, अथे त लागि चाहिँ न्हाचः नं प्रोग्राम जुइगु जुल। आः थथे चाहिँ झीत चाहिँ थाकुयाच्वंगु चाहिँ आर्थिक खः। आर्थिकय् चाहिँ न्हाचः झी मेयर साहेबं धयादी थें चाहिँ मतलब चाहिँ झीसं प्रपोजल ला प्यकः न्याकः बी नं नगरपालिकाय्, मखु ला, छाय् अरू ज्या मजू चाहिँ मस्यू व। अले झी नं न्हापा चाहिँ मतलब चाहिँ लगभग 5-6 वर्ष न्ह्यः चाहिँ हाम्रो ललितपुर धकाः चाहिँ झीसं प्रोग्राम चले यानाबी जुल। व प्रोग्राम चले यानाबीबलय् चाहिँ झीत चाहिँ आर्थिक ग्वाहालि हिसाबं चाहिँ उबलय् चाहिँ जनप्रतिनिधि मरु जुल। व मरुबलय् चाहिँ झीसं चाहिँ थ्व हाम्रो ललितपुर धकाः चले यानाबी जुल। उबलय् चले यानाबीबलय् नं झीत आर्थिक रूपं चाहिँ एकदमै बांलाक मतलब चाहिँ ग्वाहालि जुयाच्वंगु जुल उबलय्। अय् जुजुया चाहिँ हानं छकः चाहिँ थुकियात सुचारु याये धकाः चाहिँ झीसं चाहिँ लगभग प्यकः न्याकः बी धकाः प्रपोजल, मतलब चाहिँ गुबलय् छु जुल, गुबलय् छु जुल, मतलब उके चाहिँ, उकेयागु पति न्हाचः नकन धयादी थें चाहिँ मतलब चाहिँ उकेयागु पति चाहिँ सक्सेस जुल धाःसा चाहिँ झीत चाहिँ नेपाल मण्डल न्ह्याः वनेत नं सिक्क अःपुइ। अथे ज्याझ्वलय् नेपाल मण्डल टेलिभिजनया प्रबन्ध निर्देशक प्रकाश काजी डंगोलं नेपाल मण्डल टेलिभिजनया वार्षिक प्रतिवेदन नाप आर्थिक प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खः। थौं नेपाल मण्डलया लागि छगू ऐतिहासिक दिन नं खः। छाय्धाःसा नेपाल मण्डल टेलिभिजनं न्ह्याबलें कार्यक्रम झी साधारण सभा पौष भित्रय् यानाच्वंगु जुल। तर 78-79 या पति आर्थिक प्रतिवेदन झीसं याकनं फयांफुकिं तयार याना। थुसी चाहिँ श्रावण महिना भित्रय् झीसं चाहिँ साधारण सभा सिधय्केगु धयाः कुतः यानागु खत। अथे जूसां नं भतिचा टेक्निकल प्रब्लम जुयाः भतिचा ढिला जूवंगु कारणं यानाः थौं असोज 1 गते लाः वंगु जुल। ज्याझ्वलय् नेपाल मण्डल टेलिभिजनया सल्लाहकार राम काजी अवाले, संविधान सभाया दुजः एवं ज्यापु समाज यलया पुलांम्ह नायः चन्द्र महर्जनं नं भिन्तुना न्वचु देछानादीगु खः। आः थौं गुपति प्रतिवेदन पेश जूगु हिसाबं ला, आः कम से कम वया खः, झीगु ज्या मजुइकं थ्व प्रतिवेदन नं गय् यानाः अछि जू। प्रतिवेदन बांलाः। तर थुइत ल्वय्क झीसं चाहिँ ज्या यानाः नं वने फयेमाल। थ्व चिज चाहिँ प्रायः थ्व गुपति विज्ञापन त झीसं उठे याये मफुत। खर्च जक जूनि, विज्ञापन नं झीसं चाहिँ गु खर्च थन चले यायेमाःगु पति। थ्व चिज त मतलब वय्कःपिन्सं छगू कलं नं गाः। का थथे छकः यानादिसँ ला धकाः नि। आः वय्कःपिं जस्तै कि काठमाडौं मेयर साहेबलिसें बांलाक सम्पर्क दु, बाललिङ, मला, शाहलिसें नं वय्कःपिं का थथे झी नेपालय् चाहिँ दुने, काठमाडौं भ्याली स्वनिगलय् चाहिँ जुयाच्वंगु पति थ्व गुपति टेलिभिजनया लागि बांलाक झीगु, झीसं कल्चर झीसं धयावयाच्वंगु दु। भाषा, भाषी फुक्क झीगु कल्चर त म्वाकातयेगु धइगु झीसं दु। उकिया लागि छगू ग्वाहालि यानादी माली का धकाः उलि जक धयादिसँ नं जितः गन तक लगे जू। भर्रां क्वहां वइ हे ताः। आशा दु, विश्वास दु मेयर साहेब। थुकी जिगु विनम्र अनुरोध यासें, हानं छकः थ्व चाहिँ 10कःगु र 11कःगु चाहिँ गुपति तःमुँज्या धायेमाल। थुकी यक्व यक्व भिन्तुना दु, सुथां लायेमा। याच्वनी। गुलिस्यां जि थुलि दुम्ह, उलि दुम्ह या सन्तान हे यक्व दुरु का घमण्ड यानाच्वनी। मरुपिन्त हेला यायेगु झीगु चाहिँ बानी जुयाच्वनी। अज्याःगु बानीयात झीसं त्वःता छ्व। छन्हु चाहिँ झीपिं नं मदया वने मालीगु खनी। गथे झीसं किसानं वा पिबलय् जाकि दया वइगु इलय् तिनि झीसं चाहिँ व वांमा प्वः हे छुना वइ, वापिं प्वः हे छुना वइ। उकिं अय्‌जुयाः झीपिं नं गुलि दु, गुलि सःस्यू खः, वया अनुसार थःत जक मखु, मेपिन्त नं झीसं थःम्हं सःस्यू इनाबी फत धाल धाःसा, थःके दु चिज मेपिन्त नं थकाये फत धाल धाःसा जक उकिया महत्व जुइ वइ धइगु चाहिँ जिगु थःगु विचार दु। उकिं आः थौं झीगु नेपाल मण्डल झीसं 10 वर्ष पुनाः 11 वर्ष क्यू जन्मदिन उपलक्ष्यय् झीसं चाहिँ बुदिंगु याः वयाच्वना। झीसं उकिया लेखा-जोखा हिसाब किताब नं झीसं न्यने धुन, झीगु गन थाय् थ्यनाच्वन, गय् जुयाच्वन धइगु नं झीसं सिल। झीपिं सकलें मिले जुयाः थ्व नेपाल मण्डलयात आः स्वयाः नं बांलाक सुथांलाक निरन्तरता बियाः यक्व प्रचारय् वनाः याः वने फयेमा, यक्व यक्व उत्तरोन्नति जुइ फयेमा धकाः कामना यासें जिगु खँ छकूचा जिं थन हे दिके। सुभाय्, नमस्ते, ज्वजलपा। ज्याझ्वलय् नेपाल मण्डल टेलिभिजनयात आर्थिक ग्वाहालि यानादीम्ह गोविन्द महर्जनयात सुभाय् पौ देछायेगु ज्या जूगु खः। ज्याझ्वलय् सेयर होल्डर, कर्मचारी लगायत विज्ञापनदाता एवं शुभचिन्तकतय्गु ब्वति दुगु खः।